आरे केहू खाती घुट घुट नहीं तुम्हारी हा, केहू खाती घुट घुट नहीं तुम्हारी हा। आ सब कुछ करी ह बाकी प्यार नहीं करी ह, सब कुछ करी ह बाकी प्यार नहीं करी ह। तो जी हाँ ये भैया, आप सब कैसन बनी जाइए भैया। और हमारा पूरा विश्वास रहेला, मन में हुलास रहेला ये भैया कि आप लोग न मस्त हो खब जा, खुश हो खब जा, स्वस्थ हो खब जा, तंदुरुस्त हो खब जा। और हम बानी आप सबके भोजपुरी गायक व गीतकार नीतीश सिंह, सबके हम प्रणाम करतानी ए भैया। आप लोग अपन आशीर्वाद न हमरा ऊपर बनौले रही जा, काहे से कि रउए सबके आशीर्वाद हमरा ऊपर चाहिए भैया। अजी भैया रउआ सब अच्छा गावतानी जा, अच्छा बजावतानी जा, फिर भी रउआ सबके अच्छा मैटर नइखे मिल पावत। तो रउआ सबके घबराए के जरूरत नइखे न। अच्छा मैटर पावे खातिर हमारी यूट्यूब चैनल के सब्सक्राइब कर लीजा, जौना यूट्यूब चैनल के नाम बाटे भोजपुरी संगीत लिरिक्स। तो हमारी यूट्यूब चैनल के सब्सक्राइब कर के न घंटी के बेल आइकन दबा लीजा, काहे से कि घंटी के बेल आइकन रउआ सब दबा लेब जाना तो कौनो भी गाना कौनो भी वीडियो अपन चैनल के माध्यम से छोड़ा तानी तो सबसे पहले नोटिफिकेशन रउआ सबके मोबाइल पर पहुंच जाइए भैया। तो आप लोग हमारी यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करके घंटी के बेल आइकन ज़रूर दबा लीजा। और आई जा हमनी के चलल जाओ अपन मुखड़ा के ओर। मुखड़ा के भाव का बा, कौना भाव में और ई दर्द भरा बेवफाई संग बा, एकरा के अच्छा से गावे के बा। तो आई जा हमनी की एकर भाव गा के हम बतावो तानी कौना भाव में कैसे गावे के बा। आई जा सुनी जा, भाव बाटे। अरे केहू के प्यार में ना घुट घुट मरी हा, अरे केहू के प्यार में ना घुट घुट मरी हा। आ सब कुछ करी हा बाकी प्यार नहीं करी हा, सब कुछ करी हा बाकी प्यार नहीं करी हा। तो भैया अगर ये मैटर अच्छा लगता, मस्त लगता तो फुल सॉन्ग लेवे खातिर स्क्रीन पर नंबर बा, नंबर नोट कर लीजा 98 350 77 203। एक बार और नंबरवा नोट कर लीजिए भैया 98 350 77 203। तो आप लोग हमारे नंबर पर ज़रूर कॉल करी। कॉल कैला पर बहुत ही कम से कम चार्ज में रउआ सबके गाना मिल जाई। तो आप लोग ज़रूर कॉल करी। फिर मिलल जाई भैया नेक्स्ट वीडियो में, यानी अगला वीडियो में। तब तक खातिर हम विदा लेता नहीं भैया। थैंक यू, बाय बाय, सो मच, धन्यवाद।